14वां पारा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रुब्बमा यवद्दुल्लज़ीना कफ़रू लौ कानू मुस्लिमीन ज़रहुम याकुलू व यतमत्तऊ व युल्हिहिमुल अमल फसौफ़ा यअलमून। वमा अहलकना मिन क़रयतिन इल्ला वलहा किताबुम मालूम मा तस्बिक़ु मिन उम्मतिन अजलहा वमा यस्तअख़िरून। वक़ालू या अय्युहल्लज़ी नुज़्ज़िला अलैहिज़्ज़िक्रु इन्नका लमजनून लौ मा तातीना बिल्मलाइकति इन कुन्त मिनस्सादिक़ीन मा नुनज़्ज़िलुल मलाइकता इल्ला बिल्हक़्क़ि वमा कानू इज़्ज़न मुन्ज़रीन इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्रा व इन्ना लहू लहाफ़िज़ून। वलक़द अरसलना मिन क़ब्लिका फ़ी शियअिल अव्वलीन वमा यातीहिम मिन रसूलिन इल्ला कानू बिही यस्तहज़िऊन कज़ालिक नस्लुकुहु फ़ी क़ुलूबिल मुजरिमीन ला युमिनूना बिही वक़द ख़लत सुन्नतुल अव्वलीन। वलौ फ़तहना अलैहिम बाबम मिनस समाइ फ़ज़ल्लू फ़ीहि यअरुजून लक़ालू इन्नमा सुक्किरत अबसारुना बल नहनु मस्हूरून। वलक़द जअलना फ़िस्समाइ बुरूजन वज़य्यन्नाहा लिन्नाज़िरीन वहाफ़िज़नाहा मिन कुल्लि शैतानिर रजीम इल्ला मन इस्तरक़स्समअ फ़अतबअहु शिहाबुम मुबीन। वल अर्ज़ मददनाहा व अलक़ैना फ़ीहा रवासिया व अम्बतना फ़ीहा मिन कुल्लि शैइन मौज़ून वजअलना लकुम फ़ीहा मआयिशा व मन लस्तुम लहू बिराज़िक़ीन व इन मिन शैइन इल्ला इना ख़ज़ाइनुहु वमा नुनज़्ज़िलुहु इल्ला बिक़दरिन मालूम व अरसलना अर्रियाहा लवाक़िहा फ़अंज़लना मिनस्समाइ माअन फ़अस्क़यनाकुमूहु वमा अंतुम लहू बिख़ाज़िनीन इन्ना लनहनु नुह्यी व नुमीतु व नहनुल वारिसून। वलक़द अलिमनल मुस्तक़दिमीन मिनकुम वलक़द अलिमनल मुस्तअख़िरीन व इन्न रब्बका हुवा यहशुरुहुम इन्नहु हकीमुन अलीम। वलक़द ख़लक़नल इंसाना मिन सलसालिम मिन हमइम मस्नून वल जान्न ख़लक़नाहु मिन क़ब्लु मिन नारिस समूम। व इज़ क़ाल रब्बुका लिल मलाइकति इन्नी ख़ालिक़ुम बशरम मिन सलसालिम मिन हमइम मस्नून फ़इज़ा सव्वय्तुहु व नफ़ख़्तु फ़ीहि मिन रूही फ़क़ऊ लहू साजिदीन फ़सजदल मलाइकतु कुल्लुहुम अजमऊन इल्ला इब्लीस अबा अन यकून मअस्साजिदीन क़ाल या इब्लीसु मा लका अल्ला तकून मअस्साजिदीन क़ाल लम अकुन लिअस्जुदा लिबशरिन ख़लक़तहु मिन सलसालिम मिन हमइम मस्नून क़ाल फ़ख़्रुज मिन्हा फ़इन्नका रजीम व इन्न अलैका लअनता इला यौमिद्दीन क़ाल रब्बि फ़अन्ज़िरनी इला यौमि युबअसून क़ाल फ़इन्नका मिनल मुन्ज़रीन इला यौमिल वक़्तिल मअलूम क़ाल रब्बि बिमा अग़वैतनी ला उज़य्यिनन्ना लहुम फ़िल अर्ज़ वलअग़वियन्नहुम अजमईन इल्ला इबादका मिनहुमुल मुख़लसीन क़ाल हाज़ा सिरातुन अलय्या मुस्तक़ीम इन्न इबादी लैसा लका अलैहिम सुल्तानुन इल्ला मन इत्तबअका मिनल गावीन व इन्न जहन्नम लमौइदुहुम अजमईन लहा सबअतु अबवाब लिकुल्लि बाबिन मिनहुम जुज़उम मक़सूम
إن المتقين في جنات وعيون ادخلوها بسلام آمنين ونزعنا ما في صدورهم من غل إخوانا على سرر متقابلين لا يمسهم فيها نصب وما هم منها بمخرجين نبئ عبادي أني أنا الغفور الرحيم وأن عذابي هو العذاب الأليم ونبئهم عن ضيف إبراهيم إذ دخلوا عليه فقالوا سلاما قال إن منكم وجلون قالوا لا توجل إنا نبشرك بغلام عليم قال أبشرتموني على مسني الكبر فبما تبشرون قالوا بشرناك بالحق فلا تكن من القانتين قال ومن يقنط من رحمة ربه إلا الضالون قالوا فما خطبكم أيها المرسلون قالوا إنا أرسلنا إلى قوم مجرمين إلا آل لوط إنا لمنجوهم أجمعين إلا امرأته قدرنا إنها لمن الغابرين فلما جاء آل لوط المرسلون قال إنكم قوم منكرون قالوا بل جئناك بما كانوا فيه يمترون وآتيناك بالحق وإنا لصادقون فأسري بأهلك من الليل واتبع أدبارهم ولا يلتفت منكم أحد وامضوا حيث تؤمرون وقضينا إليه ذلك الأمر أن دابر هؤلاء مقطوع مصبحين وجاء أهل المدينة يستبشرون قال إن هؤلاء ضيفي فلا تفضحون واتقوا الله ولا تخزون قالوا أولم ننهك عن العالمين قال هؤلاء بناتي إن كنتم فاعلين لعمرك إنهم لفي سكرتهم يعمهون فأخذتهم الصيحة مشرقين فجعلنا عاليها سافلها وأمطرنا عليهم حجارة من سجيل إن في ذلك لآيات للمتوسمين وإنها لبسبيل مقيم إن في ذلك لآية للمؤمنين وإن كان أصحاب الأيكة لظالمين فانتقم منهم وإنهما لبإمام مبين ولقد كذب أصحاب الحجر المرسلين وآتيناهم آياتنا فكانوا عنها معرضين وكانوا ينحتون من الجبال بيوتا آمنين فأخذتهم الصيحة مصبحين فما أغنى عنهم ما كانوا يكسبون وما خلقنا السماوات والأرض وما بينهما إلا بالحق وإن الساعة لآت فاصفح الصفح الجميل إن ربك هو الخلاق العليم ولقد آتيناك سبعا من المثاني والقرآن العظيم لا تمدن عينيك إلى ما متعنا به أزواجهم ولا تحزن عليهم واخفض جناحك للمؤمنين وقل إني أنا النذير المبين كما أنزلنا على المقتسمين الذين جعلوا القرآن عظيم فوربك لنسألنهم أجمعين عما كانوا يعملون فاصدع بما تؤمر وأعرض عن المشركين إنا كفيناك المستهزئين الذين يجعلون مع الله إلها آخر
فسوف يعلمون ولقد نعلم أنك يضيق صدرك بما يقولون فسبح بحمد ربك وكن من الساجدين واعبد ربك حتى يأتيك اليقين. सूरह मुबारक नहल। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अता अम्रुल्लाहि फला तस्तअजिलू सुब्हानहु व तआला अम्मा युशरिकून। युनज़्ज़िलुल मलाइकता बिर्रूहि मिन अम्रिही अला मन यशाअ मिन इबादिही अन अंदिरू अन्नहु ला इलाहा इल्ला अना फत्तकून। खलक़स समावाति वल अर्ज़ बिल हक़ तआला अम्मा युशरिकून। खलक़ल इंसान मिन नुत्फ़तिन फ़इज़ा हुवा खसीमुम मुबीन। वल अनआम खलक़हा लकुम फ़ीहा दिफ़्उन व मनाफ़िउ व मिन्हा ताकुलून वलकुम फ़ीहा जमालुन हीना तुरीहून व हीना तसरहून वतहमिलू अफ़क़ालकुम इला बलदिन लम तकूनू बालिग़ीहि इल्ला बिशिक़्क़िल अनफ़ुस इन्न रब्बकुम लरऊफ़ुर रहीम। वल ख़ैल वल बिग़ाल वल हमीर लितरकबूहा वज़ीना व यख़्लुक़ु मा ला तअलमून व अलल्लाहि क़स्दुस सबील व मिन्हा जाइर वलौ शाअ लहदाकुम अजमईन। हुवल्लज़ी अंज़ला मिनस समाइ माअन मिन्हु शराबुन व मिन्हु शजरुन फ़ीहि तुसीमून युंबितु लकुम बिहिज़ ज़रअ वज़्ज़ैतून वन्नख़ील वल्अनाब व मिन कुल्लिस समरात इन्न फ़ी ज़ालिका लआयतन लिक़ौमिन यतफ़क्करून। वसख़्ख़र लकुमुल लैल वन्नहार वश्शम्स वल्क़मर वन्नुजूमु मुसख़्ख़रातुम बिअम्रिही इन्न फ़ी ज़ालिका लआयातिन लिक़ौमिन यअक़िलून। वमा ज़रअ लकुम फ़िल अर्ज़ि मुख़्तलिफ़न अल्वानुहु इन्न फ़ी ज़ालिका लआयतन लिक़ौमिन यज़्ज़क्करून। वहुवल्लज़ी सख़्ख़रल बहर लिताकुलू मिन्हु लहमन तरिय्यन वतस्तख़रिजू मिन्हु हिल्यतन तल्बसूनहा वतरल फ़ुल्क मवाख़िर फ़ीहि वलितब्तग़ू मिन फ़ज़लिही वलअल्लकुम तशकुरून। वअल्क़ा फ़िल अर्ज़ि रवासिय अन तमीद बिकुम वअनहारन वसुबुलन लअल्लकुम तहतदून। वअलामात वबिन्नज्मि हुम यहतदून। अफ़मन यख़्लुक़ु कमन ला यख़्लुक़ु अफ़ला तज़क्करून। वइन तउद्दू निअमतल्लाहि ला तुहसूहा इन्नल्लाहा लग़फ़ूरुर रहीम। वल्लाहु यअलमु मा तुसिर्रून व मा तुअलिनून। वल्लज़ीन यदऊन मिन दूनिल्लाहि ला यख़्लुक़ून शैअन व हुम युख़्लक़ून। अमवातुन गैरु अहया वमा यशउरून अय्यान युबअसून। इलाहुकुम इलाहुन वाहिद फल्लज़ीन ला युमिनून बिल आखिरति क़ुलूबुहुम मुनकिरतुन व हुम मुस्तक्बिरून। ला जरम अन्नल्लाह यअलमु मा युसिर्रून व मा युअलिनून इन्नहु ला युहिब्बुल मुस्तक्बिरीन। व इज़ा क़ील लहुम माज़ा अन्ज़ल रब्बुकुम क़ालू असातीरुल अव्वलीन लियहमिलू औज़ारहुम कामिलतन यौमल क़ियामति व मिन औज़ारिल्लज़ीना युज़िल्लूनहुम बिग़ैरि इल्म अला साअ मा यज़िरून। क़द मकरल्लज़ी मिन क़ब्लिहिम फ़अतल्लाहु बुनियानहुम मिनल क़वाइदि फ़ख़र्र अलैहिमुस्सक़्फ़ु मिन फ़ौक़िहिम व अताहुमुल अज़ाबु मिन हैसु ला यशउरून।
ثم يوم القيامة يخزيهم ويقول أين شركائي الذين كنتم تشاقون فيهم قال الذين أوتوا العلم إن الخزي اليوم والسوء على الكافرين الذين تتوفاهم الملائكة ظالمي أنفسهم فألقوا السلم ما كنا نعمل من سوء بلى إن الله عليم بما كنتم تعملون فادخلوا أبواب جهنم خالدين فيها فلا بئس مثوى المتكبرين وقيل للذين اتقوا ماذا أنزل ربكم قالوا خيرا للذين أحسنوا في هذه الدنيا حسنة ولدار الآخرة خير ولا نعم دار المتقين جنات عدن يدخلونها تجري من تحتها الأنهار لهم فيها ما يشاءون كذلك يجزي الله المتقين الذين تتوفاهم الملائكة طيبين يقولون سلام عليكم ادخلوا الجنة بما كنتم تعملون هل ينظرون إلا أن تأتيهم الملائكة أو يأتي أمر ربك كذلك فعل الذين من قبلهم وما ظلمهم الله ولكن كانوا أنفسهم يظلمون فأصابهم سيئات ما عملوا وحاق بهم ما كانوا به يستهزئون وقال الذين أشركوا لو شاء الله ما عبدنا من دونه من شيء نحن ولا آباؤنا ولا حرمنا من دونه من شيء كذلك فعل الذين من قبلهم فهل على الرسل إلا البلاغ المبين وقد بعثنا في كل أمة رسولا أن اعبدوا الله واجتنبوا الطاغوت فمنهم من هدى الله ومنهم من حقت عليه الضلالة فسيروا في الأرض فانظروا كيف كان عاقبة المكذبين إن تحرص على هداهم فإن الله لا يهدي من يضل وما لهم من ناصرين وأقسموا بالله جهد أيمانهم لا يبعث الله من يموت بلى وعدا عليه حقا ولكن أكثر الناس لا يعلمون ليبين لهم الذي يختلفون فيه وليعلم الذين كفروا أنهم كانوا كاذبين إنما قولنا لشيء إذا أردناه أن نقول له كن فيكون والذين هاجروا في الله من بعد ما ظلموا لنبوئنهم في الدنيا حسنة ولأجر الآخرة أكبر لو كانوا يعلمون الذين صبروا وعلى ربهم يتوكلون وما أرسلنا من قبلك إلا رجالا نوحي إليهم فاسألوا أهل الذكر إن كنتم لا تعلمون بالبينات والزبر وأنزلنا إليك الذكر لتبين للناس ما نزل إليهم ولعلهم يتفكرون أفأمن الذين مكروا السيئات أن يخسف الله بهم الأرض أو يأتيهم العذاب من حيث لا يشعرون أو يأخذهم في تقلبهم فما هم بمعجزين أو يأخذهم على تخوف فإن ربكم لرؤوف رحيم أولم يروا إلى ما خلق الله من شيء يتفيأ ظلاله عن اليمين والشمائل سجدا لله وهم داخرون
वलिल्लाहि यसजुदु मा फिस समावाति व मा फिल अर्ज़ मिन दाब्बतिन वल मलाइकतु व हुम ला यस्तकबिरून यखाफून रब्बहुम मिन फौक़िहिम व यफ़अलून मा युअमरून वक़ालल्लाहु ला तत्तख़िज़ू इलाहैनि इस्नैन इन्नमा हुवा इलाहुन वाहिद फ़इय्याया फ़रहबून वलहु मा फ़िस्समावाति वल अर्दि वलहुद्दीनु वासिबा अफ़ग़ैरल्लाहि तत्तक़ून वमा बिकुम मिन निअमतिन फ़मिनल्लाहि सुम्मा इज़ा मस्सकुमुज़्ज़ुर्रु फ़इलैहि तजअरून सुम्मा इज़ा कशफ़ज़्ज़ुर्र अन्कुम इज़ा फ़रीक़ुम मिनकुम बिरब्बिहिम युशरिकून लियकफ़ुरू बिमा आतैनाहुम फ़तमत्तऊ फ़सौफ़ तअलमून वयजअलून लिमा ला यअलमून नसीबम मिम्मा रज़क़नाहुम तल्लाहि लतुसअलुन अम्मा कुन्तुम तफ्तरून वयजअलून लिल्लाहिल बनाति सुब्हानहु वलहुम मा यश्तहून वइज़ा बुश्शिरा अहदुहुम बिल उन्सा ज़ल्ल वजहुहु मुस्वद्दन वहुम कज़ीम यतवारा मिनल क़ौमि मिन सूइ मा बुश्शिरा बिहि अयुमसिकुहु अला हूनिन अम यदुस्सुहु फित्तुराब अला साअ मा यहकुमून लिल्लज़ीना ला युमिनून बिल आखिरति मसलु वलिल्लाहिल मसलुल आला व हुवल अज़ीज़ुल हकीम वलौ युआखिज़ुल्लाहु अन्नास बिज़ुल्मिहिम मा तरक अलैहा मिन दाब्बतिन वलाकिन युअख्खिरुहुम इला अजलिन मुसम्मा फ़इज़ा जाअ अजलुहुम ला यस्तअख़िरून साअतन वला यस्तक़दिमून वयजअलून लिल्लाहि मा यकरहून वतसिफ़ु अल्सिनतुहुमुल कज़िबा अन्न लहुमुल हुस्ना ला जरम अन्न लहुमुन नार व अन्नहुम मुफ़रतून तल्लाहि लक़द अरसलना इला उममिन मिन क़ब्लिका फ़ज़य्यन लहुमुश्शैतानु अमालहुम फ़हुवा वलियुहुमुल यौमा व लहुम अज़ाबुन अलीम वमा अंज़लना अलैकल किताब इल्ला लितुबय्यिना लहुमुल्लज़ी इख्तलफ़ू फ़ीहि व हुदन व रहमतन लिक़ौमिन युमिनून वल्लाहु अंज़ला मिनस समाइ माअन फ़अहया बिहिल अर्ज़ बअद मौतिहा फ़ी ज़ालिका लआयतन लिक़ौमिन यस्मऊन व इन्न लकुम फ़िल अनआमि लइब्रा नुस्क़ीकुम मिम्मा फ़ी बुतूनिही मिन बैनि फ़रसिन व दमिन लबनन ख़ालिसन साइग़न लिश्शारिबीन व मिन समरातिन नख़ील वल अनाबि तत्तख़िज़ून मिन्हु सकरन व रिज़क़न हसना इन्न फ़ी ज़ालिका लआयतन लिक़ौमिन याक़िलून व औहा रब्बुका इलन नहली अन इत्तख़िज़ी मिनल जिबलि बुयूतन व मिनश्शजरि व मिम्मा यअरिशून सुम्मा कुली मिन कुल्लिस समराति फ़स्लुकी सुबुल रब्बिका ज़ुलुला यख़रुजु मिन बुतूनिहा शराबुन मुख़्तलिफ़ुन अल्वानुहु फ़ीहि शिफ़ाउन लिन्नास इन्ना ज़ालिका लआयतन लिक़ौमिन यतफ़क्करून वल्लाहु ख़लक़कुम सुम्मा यतवफ़्फ़ाकुम व मिनकुम मन युरद्दु इला अर्ज़लिल उमरि लिकै ला यअलम बअद इल्मिन शैअ इन्नल्लाहा अलीमुन क़दीर वल्लाहु फ़ज़्ज़ल बअज़कुम अला बअज़िन फ़िर्रिज़्क़ि फ़मल्लज़ीना फ़ुज़्ज़िलू बिरद्दि रिज़्क़िहिम अला मा मलकत अयमानुहुम फ़हुम फ़ीहि सवा
أفبنعمة الله يجحدون والله جعل لكم من أنفسكم أزواجا وجعل لكم من أزواجكم بنين وحفدة ورزقكم من الطيبات أفبالباطل يؤمنون وبنعمة الله هم يكفرون ويعبدون من دون الله ما لا يملك لهم رزقا من السماوات والأرض شيئا ولا يستطيعون فلا تضربوا لله الأمثال إن الله يعلم وأنتم لا تعلمون ضرب الله مثلا عبدا مملوكا لا يقدر على شيء ومن رزقناه منا رزقا حسنا فهو ينفق منه سرا وجهرا هل يستطيعون الحمد لله بل أكثرهم لا يعلمون وضرب الله مثل الرجلين أحدهما أبكم لا يقدر على شيء وهو كل على مولاه أينما يوجهه لا يأتي بخير هل يستوي هو ومن يعمل بالعدل وهو على صراط مستقيم ولله غيب السماوات والأرض وما أمر الساعة إلا كلمح البصر أو هو أقرب إن الله على كل شيء قدير والله أخرجكم من بطون أمهاتكم لا تعلمون شيئا وجعل لكم السمع والأبصار والأفئدة لعلكم تشكرون ألم يروا إلى الطير مسخرات في جو السماء ما يمسكهن إلا الله إن في ذلك لآيات لقوم يؤمنون والله جعل لكم من بيوتكم سكنا وجعل لكم من جلود الأنعام بيوتا تستخفونها يوم زعنكم ويوم إقامتكم ومن أسوافها وأوبارها وأشعارها أساسا ومتاعا إلى حين والله جعل لكم مما خلق ظلالا وجعل لكم من الجبال أكنانا وجعل لكم سرابيلا تقيكم الحر وسرابيل تقيكم بأسكم كذلك يتم نعمته عليكم لعلكم تسلمون فإن تولوا فإنما عليك البلاغ المبين يعرفون نعمة الله ثم ينكرونها وأكثرهم الكافرون ويوم نبعث من كل أمة شهيدا ثم لا يؤذن للذين كفروا ولا هم يستعتبون وإذا رأى الذين ظلموا العذاب فلا يخفف عنهم ولا هم ينذرون وإذا رأى الذين أشركوا شركاءهم قالوا ربنا هؤلاء شركاؤنا الذين كنا ندعو من دونك فألقوا إليهم القول إنكم لكاذبون وألقوا إلى الله يومئذ السلام وزل عنهم ما كانوا يفترون الذين كفروا وصدوا عن سبيل الله رزقناهم عذابا فوق العذاب بما كانوا يفسدون ويوم نبعث في كل أمة شهيدا عليهم من أنفسهم وجئنا بك شهيدا على هؤلاء ونزلنا عليك الكتاب تبيانا لكل شيء وهدى ورحمة وبشرى للمسلمين إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون وأوفوا بعهد الله إذا عاهدتم
वला तनक़ुज़ुल अयमाना बअद तौकीदिहा वक़द जअलतुमुल्लाह अलैकुम कफ़ीला इन्नल्लाह यअलमु मा तफ़अलून वला तकूनु कल्लती नक़ज़त ग़ज़लहा मिन बअदि क़ुव्वतिन अनकासा तत्तख़िज़ूना अयमानकुम दख़लन बैनकुम अन तकूना उम्मतुन हिया अरबा मिन उम्मा इन्नमा यब्लूकुमुल्लाहु बिहि वला युबय्यिनन्ना लकुम यौमल क़ियामति मा कुन्तुम फ़ीहि तख़्तलिफ़ून वलौ शाअल्लाहु लजअलकुम उम्मतन वाहिदतन वलाकिन युज़िल्लु मन यशाअु व यहदी मन यशाअ वला तुसअलुन्ना अम्मा कुन्तुम तअमलून वला तत्तख़िज़ू अयमानकुम दख़लन बैनकुम फ़तज़िल्ल क़दमुन बअद सुबूतिहा वतज़ूक़ुस्सूअ बिमा सददतुम अन सबीलिल्लाह वलकुम अज़ाबुन अज़ीम वला तश्तरू बिअहदिल्लाहि समनन क़लीला इन्नमा इंदल्लाहि हुवा ख़ैरुल लकुम इन कुन्तुम तअलमून मा इंदकुम यनफ़दु व मा इंदल्लाहि बाक़ वलनजज़ियन्नल्लज़ीना सबरू अजरहुम बिअहसनि मा कानू यअमलून मन अमिल सालिहन मिन ज़करिन औ उन्सा व हुवा मुअमिनुन फलनुहयियन्नहु हयातन तय्यबा वलनजज़ियन्नहुम अजरहुम बिअहसनि मा कानू यअमलून फ़इज़ा क़रअतल क़ुरआन फ़स्तइज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम इन्नहु लैसा लहु सुल्तानुन अलल्लज़ीना आमनू व अला रब्बिहिम यतवक्कलून इन्नमा सुल्तानुहु अलल्लज़ीना यतवल्लौनहु वल्लज़ीना हुम बिही मुशरिकून व इज़ा बद्दलना आयतम मकान आया वल्लाहु अअलमु बिमा युनज़्ज़िलु क़ालू इन्नमा अंत मुफ्तर बल अक्सरुहुम ला यअलमून क़ुल नज़्ज़लहु रूहुल क़ुदुस मिन रब्बिका बिल हक़्क़ि लियुसब्बितल्लज़ीना आमनू व हुदन व बुश्रा लिल-मुस्लिमीन वलक़द नअलमु अन्नहुम यक़ूलून इन्नमा युअल्लिमुहु बशर लिसानुल्लज़ी युल्हिदून इलैहि आजमियुन व हाज़ा लिसानुन अरबियुम मुबीन इल्लज़ीना ला युमिनून बिआयातिल्लाहि ला यहदीहिमुल्लाहु व लहुम अज़ाबुन अलीम इन्नमा यफ्तरिल कज़िबल्लज़ीना ला युमिनून बिआयातिल्लाहि व उलाइका हुमुल काज़िबून मन कफ़र बिल्लाहि मिन बअदि ईमानिहि इल्ला मन उक्रिह व क़ल्बुहु मुत्मइन्नुन बिल ईमानि वलाकिन मन शरह बिल कुफ्रि सदरा फ़अलैहिम ग़ज़बुन मिनल्लाह व लहुम अज़ाबुन अज़ीम ज़ालिका बिअन्नहुम मुस्तहब्बुल हयातद दुनिया अलल आखिरति व अन्नल्लाह ला यहदिल क़ौमल काफ़िरीन उलाइकल्लज़ीना तबअल्लाहु अला क़ुलूबिहिम व समइहिम व अबसारिहिम व उलाइका हुमुल गाफ़िलून ला जरम अन्नहुम फ़िल आख़िरति हुमुल ख़ासिरून सुम्मा इन्न रब्बका लिल्लज़ीना हाजरू मिन बअदि मा फ़ुतिनू सुम्मा जाहदू व सबरू इन्न रब्बका मिन बअदिहा लग़फ़ूरुर रहीम यौम ताती कुल्लु नफ्सिन तुजादिलु अन नफ्सिहा व तुफ़्फ़ा कुल्लु नफ्सिन मा अमिलत व हुम ला युज़लमून व ज़रबल्लाहु मसलन क़रियतन कानत आमिनतन मुत्मइन्नतन यातीहा रिज़्क़ुहा रग़दन मिन कुल्लि मकान फ़कफ़रत बिअन्उमिल्लाहि फ़अज़ाक़हा लिबासल जू'i वल ख़ौफ़ि बिमा कानू यसनऊन वलक़द जाअहुम रसूलुम मिनहुम फ़कज़्ज़बूहु
فأخذهم العذاب وهم ظالمون فكلوا مما رزقكم الله حلالا طيبا واشكروا نعمة الله إن كنتم إياه تعبدون إنما حرم عليكم الميتة والدم ولحم الخنزير وما أهل لغير الله به فمن اضطر غير باغ ولا عاد فإن الله غفور رحيم ولا تقولوا لما تصف ألسنتكم الكذب هذا حلال وهذا حرام لتفتروا على الله الكذب إن الذين يفترون على الله الكذب لا يفلحون متاع قليل ولهم عذاب أليم وعلى الذين حادوا حرمنا ما قصصنا عليك من قبل وما ظلمناهم ولكن كانوا أنفسهم يظلمون ثم إن ربك للذين عملوا السوء بجهالة ثم تابوا من بعد ذلك وأصلحوا إن ربك من بعدها لغفور رحيم إن إبراهيم كان أمة قانتة لله حنيفا ولم يكن من المشركين شاكرا لأنعمه اجتباه وهداه إلى صراط مستقيم وآتيناه في الدنيا حسنة وإنه في الآخرة لمن الصالحين ثم أوحى إليك أن اتبع ملة إبراهيم حنيفا وما كان من المشركين إنما جعل السبت على الذين اختلفوا فيه وإن ربك لا يحكم بينهم يوم القيامة فيها كانوا فيه يختلفون ادعوا إلى سبيل ربك بالحكمة والموعظة الحسنة وجادلهم بالتي هي أحسن إن ربك هو أعلم بمن زل عن سبيله وهو أعلم بالمهتدين وإن عاقبتم فعاقبوا بمثل ما عوقبتم به ولئن صبرتم لهو خير للصابرين واصبر وما صبرك إلا بالله ولا تحزن عليهم ولا تكن في ضيق مما يمكرون إن الله مع الذين اتقوا والذين هم محسنون صدق الله العلي العظيم.